अगर आप भी चाहते हैं विपिन कुमार बथनाहा का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो सब्सक्राइब और बेल घंटी दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय श्री राम रिकॉर्डिंग स्टूडियो जदुपट्टी बाजार। रहबे न पियावा संगे ते खुशी दिलवा के दिहले पत्थर से कोची रहबे न पियावा संगे ते खुशी दिलवा के दिहले पत्थर से कोची हम नहीं जननी देबे ते धोखा हम नहीं जननी देबे ते धोखा प्यार के गईली अगिया में घुसी रहबे न पियावा संगे ते खुशी दिलवा के दिहले पत्थर से कोची रहबे न पियावा संगे ते खुशी दिलवा के दिहले पत्थर से कोची राजा पटसोनी श्री राम रिकॉर्डिंग स्टूडियो जदुपट्टी बाजार। प्यार का होला ना तोहरा बुझाई प्यार का होला ना तोहरा बुझाई पहले डिलीट दिल से पड़ले मोबाइल तोरे ला महरब तबे बुझाई तोहरे ला महरब तबे बुझाई पियावा के संगे मजा ले बेसुखी रहबे न पियावा संगे ते खुशी दिलवा के दिहले पत्थर से कोची रहबे न पियावा संगे ते खुशी दिलवा के दिहले पत्थर से कोची राजा पटसोनी जहिया बारात आई देखी के जरब जहिया बारात आई देखी के जरब राइटर कमलेश कहे देखी के महरब राम कुमार कहे खाले हम भूपेंद्र कुशवाहा कहे खाले हम विपिन के गइल पूरा माल चूसी रहबे न पियावा संगे ते खुशी दिलवा के दिहले पत्थर से कोची